हेलो समस्त स्वागत जनाऊँ समस्त नमस्कार मो विश्वभारती। आज आम डिस्कसन करवा किपरि भाव में आपण ओटीटी क्लियर करें। एसओटीटी रिजल्ट बाहर सारी जो मैंने क्लियर कर मो तरफ कंग्राचुलेसन। पुणी थे ओटीटी एडवर्टाइजमेंट हो सारी अल्प दिन मध्य एग्जाम हम तो आपण यही अल्प दिन मध्य किपरि भाव में प्रिपेयर हो ओटीटी क्लियर करें से विषय रे आम आलोचना करवा। किपरि आपण प्रिपेयर हेबे और एग्जाम हॉल ले किपरि आपण आंसर देबे ये दुईटा बहुत मैटर करे। मोस्ट इम्पोर्टेंट ये दुईटा जे आपण एग्जाम हॉल ले मध्य किपरि भाव में आंसर देले आपण सबू टाइम मैनेजमेंट करि परिबे आउ क्लियर मध्य करि परिबे। जो मैंने 2-3 थर परीक्षा देले से लगलानी जे आमे आउ ओटीटी प्रायतः क्लियर करि परिबुनी सेमिति नुह समस्ते ओटीटी क्लियर करि परिबे। तो आमे आज 2टी टॉपिक विषय रे डिस्कशन करवा। प्रथम कथा हला आपण किपरि भाव में प्रिपेयर हेबे जमा बही सारा पढ़ी की जानतुनी इटा हला सबुठारु बड़ भूल। सबू बही आमे जदि आज सीडीपी आरंभ करुचे तो सीडीपी रे पढ़ी चलवा केमिति गोटे किछि निर्दिष्ट डायरेक्शन स्थिर न करिकी पढ़िबा सेमिति नाही। आपण प्रथमे थरे देखंतु सीडीपी रे को चैप्टर रु बा को टॉपिक रु मोस्ट फ्रिक्वेंटली प्रीवियस ईयर मान करे आसुछि तो सेही गुडा कहीं बारंबार प्रिपेयर होंतु। और जदि आपण को द्वारा पॉसिबल होउची किछि किछि शॉर्ट नोट मध्य कर दियंतु जोटा कि आपण जेतेबेले चाहिए मने पकेबे देखि परिबे। जदि किछि सेमिति नोट करूचंती ताकू सब बेले पाखरे रखंतु नहले सबुठारु इजी कि नोट कर सारी कि मोबाइल ले फोटो मध्य उठे दियंतु। मो नेक्स्ट वीडियो रे सीडीपी रो कोटा चैप्टर इंपोर्टेंट कि एमआईएल रो कोटा इंपोर्टेंट इंग्लिश रो कोटा इंपोर्टेंट आउ सोशल साइंस हिस्ट्री ज्योग्राफी मैथ साइंस रो को टॉपिक रे सबु वर्ष रु प्रायतः 2-3टा क्वेश्चन आसुची मो आलोचना करिवि। किंतु आज मो आलोचना करूची जदि आपण माने आगुरु एग्जाम देइछंती बा एथर न्यूली दउछंती तो किछि तो आइडिया आपण माने निजे भी करि दियंतु। तो एई चैप्टर रु आसुची सबु बेले क्वेश्चन एई चैप्टर ही मु भल से प्रिपेयर होके जाए और सबू जदि आपण माने प्रिपेयर होके जिबे जदि आपण माने फ्रेशली पास आउट होके ओटीटी दउचंती तो अलगा कथा। आपण माने बहुत भास्ट नॉलेज अच्छी पेशेंस मध्य अच्छी टाइम मध्य अच्छी तो निहाती सबू प्रिपेयर होके जानतु। किंतु जो माने टीचर अछंती तांका पखे सबू पढ़ी की जाई जिबा बा मने रखिबा निहाती कष्टकर। तो आपण माने प्रथमे देखंतु को चैप्टर रु क्वेश्चन आसुची एटा मध्य मु निश्चित भाव में पर वीडियो रे आलोचना करिवि। दे को चैप्टर रु क्वेश्चन फ्रिक्वेंटली आसुची आउ आपण कौन करिवे ना घरु टाइम किपरि भाव में एग्जाम हॉल ले आपण मैनेज करिवे सेटा ही प्रिपेयर हेकी जिबे माइंड सेट करिकी जिबे। जो मु सीडीपी केते टाइम रे सारिबी एमआईएल केते टाइम रे सारिबी इंग्लिश केते टाइम रे सारिबी मैथ केते टाइम रे सारिबी आउ ईवीएस केते टाइम रे सारिबी। जदि मु पेपर 1 दउची जदि मु पेपर 2 दउची तो मु मैथ और साइंस केते टाइम रे सारिबी सेटा प्रथम दिन रु ही माइंड सेट कर दियंतु नहेले आपण एग्जाम हॉल ले तरबर हेबे जा फल रे कि आपण को जहा आंसर आसुतबो माइंड आउ आंसर दबा मोड रे रहिबनी आपण तरबर रे कोन माने कोन आंसर देबे। तो मु गोटे टाइम डिवाइड करिछि आपण माने जदि एई टाइम रे तो आपण माने डिवाइड करि परिबे आपण को इजी हबो काहेंगे ना रिसेंटली मु एसओटीटी देइथिली तो मोर भगवान को दयारु 2टी जक पेपर क्लियर हो जाइछि। तो मु निजे एक्सपीरियंस रु आपण मानक सहित किछि शेयर करिया को जाउछि। प्रथम कथा हला आपण प्रथमे कोन जाई कि एग्जाम रे करिवे जोटा आपण को पई सहज सेईटा आरंभ करंतु किंतु प्लीज मैथ आरंभ करंतु नाही। मैथ आपण को पई सहज ही पारे आपण भाबुथबे मु मैथ रे ट्यूशन करूची मु साइंस स्टूडेंट मो पई मैथ कोन किंतु मैथ आपण को पई सहज ही पारे। मैथ रे आपण
ରହିପାରନ୍ତି କିନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା ହେଲା ମ୍ୟାଥ୍ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ଟାଇମ୍ ନେଇଯିବ ଆଉ ଯେତେବେଳେ ଏକ୍ଜାମ୍ ହଲ୍ରେ ମ୍ୟାଥ୍ ପାଖାପାଖି ଆପଣଙ୍କର 45 ମିନିଟ୍ ଆଉ ଘଣ୍ଟେ ପ୍ରଥମରୁ ନେଇଯାଇଛି ଆଉ 1.5 ଘଣ୍ଟା ଥିଲେ ବି ଆପଣ ପୁରା ହରି ମୋଡ଼୍ରେ ଆସିଯିବେ ଯାହାଫଳରେ କି ପଛରେ ଯେତିକି ସହଜ ଏନ୍ସାର୍ ଗୁଡ଼ାକ MIL ହଉ ଇଂଲିଶ ହଉ ଆପଣ ଏତେ ତର୍ବରରେ ସେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଗୁଡ଼ାକ ଦେଖୁଥିବେ ଆପଣଙ୍କୁ ଠିକ୍ଟା ଭୁଲ ଲାଗୁଥିବ ଭୁଲଟା ଠିକ୍ ଲାଗୁଥିବ ନାହିଁ ସେମିତି କେବେ ବି ଭୁଲ କରନ୍ତୁନି ଆଗେ ଯାଇକି ମ୍ୟାଥ୍ କରନ୍ତୁନି ଆପଣ ଆଗେ MILରୁ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ MIL ତାପରେ ଇଂଲିଶ କରନ୍ତୁ ନହେଲେ CDP କରନ୍ତୁ ତ MIL ହଉ ଇଂଲିଶ ହଉ ପ୍ରଥମେ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ ତାପରେ CDP କରନ୍ତୁ ତ MIL ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ 20 ମିନିଟ୍ରେ ସାରିବା ପାଇଁ ଇଂଲିଶ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ 25 ମିନିଟ୍ରେ ସାରିବା ପାଇଁ CDP 30 ମିନିଟ୍ରେ ସାରିବା ପାଇଁ 30ଟା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ 30 ମିନିଟ୍ ପ୍ରାୟତଃ ଲାଗିଯିବ କାହିଁକିନା CDPରେ ଟିକିଏ ବୁଝିବା ପାଇଁ ଥାଏ ଆଉ ସବୁ ଆନ୍ସର୍ ଗୁଡ଼ାକ ପାଖାପାଖି ଠିକ୍ ଲାଗୁଥାଏ ତ ଲାଗିଯିବ 30 ମିନିଟ୍ EVS ହଉ କି ସାଇନ୍ସ ହଉ ଆପଣ 25 ମିନିଟ୍ରେ ସାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଆଉ ମ୍ୟାଥ୍ ପାଇଁ 45ରୁ 50 ମିନିଟ୍ ଲାଷ୍ଟକୁ ରଖନ୍ତୁ ଯାହାଫଳରେ କି ଆପଣଙ୍କର ସେତେବେଳକୁ କନଫିଡେଣ୍ଟ ଆସିସାରିଥିବ ଯେ ମୁଁ ମ୍ୟାଥ୍ ଇଂଲିଶରେ ଆଉ CDPରେ ଏତିକିଟା ଠିକ୍ କରିସାରିଛି ତ ଆପଣ ସେତେବେଳେ ହରି ମୋଡ଼୍ରେ ନଥିବେ ଆପଣ ଥିବେ କି ନାଇଁ ମୋତେ ଏତିକି ଆନ୍ସର୍ ସାରିବାର ଅଛି ଏଇଟା ହେଲା ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଡିଫରେନ୍ସ ଆଉ ବଡ଼ ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଯେଉଁଟାକି ଏକ୍ଜାମ୍ ହଲ୍ରେ ସମସ୍ତେ କରନ୍ତି ଯେ ଆମ ମାଇଣ୍ଡଟା କେଉଁ ସିଚୁଏସନ୍ରେ ଅଛି ଯଦି ଆମ ମାଇଣ୍ଡଟା ଆନ୍ସର୍ ଦେବା ମୋଡ଼୍ରେ ଅଛି ତ ଆମ ମାଇଣ୍ଡକୁ ଆନ୍ସର୍ ହିଁ ଆସିବ ଯଦି ଆମେ ବହୁତ ବ୍ୟସ୍ତରେ ଏକ୍ଜାମ୍ରେ ଦେଉଛେ ଟାଇମ୍ ହେଇଗଲାଣି ସରିଗଲାଣି ଆଉ ତୁମର ବହୁତ ଗୁଡ଼ାକ ଅଛି ମୁଁ କ'ଣ କରିବି ଏଇ ମୋଡ଼୍ରେ ଆମ ମାଇଣ୍ଡକୁ ଆନ୍ସର୍ ଆସିବାଟା ନିହାତି ଡିଫିକଲ୍ଟ ହେଇଯିବ ଯେହେତୁ ଆମେ ହ୍ୟୁମାନ୍ ବି ତେଣୁ ପ୍ଲିଜ୍ କାଇଣ୍ଡଲି ଆପଣ ମ୍ୟାଥ୍କୁ ଲାଷ୍ଟକୁ ରଖନ୍ତୁ ଆଉ ମ୍ୟାଥ୍ ପାଇଁ ସଫିସିଏଣ୍ଟ ଟାଇମ୍ ରଖନ୍ତୁ କାହିଁକି ନା କିଛିଟା କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ମ୍ୟାଥ୍ରେ ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ଲାଗିଲେ ବି ତା ଆନ୍ସର୍ କାଢ଼ିବାଟା ବହୁତ ଇଜି ହେଇଥାଏ ତ 50 ମିନିଟ୍ ଯଦି ଆପଣ ମ୍ୟାଥ୍ ପାଇଁ ରଖି ଦେଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ମ୍ୟାଥ୍ ନିହାତି ଟାଇମ୍ ହେଇଯିବ ଆଉ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ କଥା ଯଦି ଆପଣ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ CDPରେ କରୁଛନ୍ତି ତ 30ଟା କ୍ୱେଶ୍ଚନ୍କୁ 30 ମିନିଟ୍ ମୁଁ ଭାଗ ଦେଇଛି ତାହେଲେ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍କୁ 1 ମିନିଟ୍ ଯେତେବେଳେ ଲାଗିଲା କି ଆପଣ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍କୁ ଅଧିକା ସମୟ ଦେଇଦେଲେଣି ତ ସେଇଠି ବନ୍ଦ କରିଦିଅନ୍ତୁ ତାମାନେ ଆପଣ ଯଦି ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍କୁ ଅଧିକା ସମୟ ଦେଉଛନ୍ତି ତ ଭାବନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ କେଉଁଠି ମିସ୍ କରିବେ ହୁଏତ ସେଇ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ଟା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଇଜି ହେଇଥିବ ଯେହେତୁ ନେଗେଟିଭ୍ ମାର୍କିଂ ନାହିଁ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକା ସମୟ କୌଣସି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ରେ ନେବାର ନାହିଁ 1 ମିନିଟ୍ରେ ସାରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ 1 ମିନିଟ୍ ଆସିଲା ଆଉ କେବେ ବି ଯଦି ବହୁତ କିଛି ଲାଗୁଛି କି ହଁ ଆପଣଙ୍କୁ ଆସିଯାଇପାରେ ତ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ରେ ରଖନ୍ତୁ କି ପଛରେ କରିବା ପାଇଁ କିନ୍ତୁ ପ୍ରାୟତଃ ଆଉ ପଛରେ ସମୟ ହୁଏ ନାହିଁ କରିବା ପାଇଁ କେବେ ବି ହୁଏନି ମୁଁ ବହୁତ ଥର ବହୁତ ଏକ୍ଜାମ୍ରେ ବି ଦେଖିଛି ମାର୍କ କରିଦେଇଛି ପଛରେ କରିବି ବହୁତ ଛୁଆ ବି ମୋ ସହିତ ଡିସ୍କସନ୍ କରନ୍ତି ପଛରେ କରିବି ଯେହେତୁ ମୁଁ ଜଣେ ଟିଚର୍ ମୁଁ ପ୍ରାୟତଃ ଟିଚର୍ମାନଙ୍କ ସହିତ ବା ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟମାନଙ୍କ ସହିତ କଣ୍ଟାକ୍ଟରେ ରୁହେ ତ ପଛରେ କରିବୁ କେବେ ବି ପଛରେ ଟାଇମ୍ ହୁଏନି ତେଣୁ ଯେହେତୁ ନେଗେଟିଭ୍ ମାର୍କିଂ ନାହିଁ ଆପଣଙ୍କୁ ପାଖାପାଖି ଯେଉଁଟା ଠିକ୍ ଲାଗୁଛି ଆପଣ ସେଇଠି ହିଁ ଆନ୍ସର୍ ଦେଇଦିଅନ୍ତୁ ଆଉ ଅଧିକା ଟାଇମ୍ କୌଣସି ଗୋଟିଏ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ରେ ନଷ୍ଟ କରନ୍ତୁ ନାହିଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଆହୁରି ଥରେ ମଧ୍ୟ କହୁଛି ଆପଣ କେମିତି ଭାବରେ ଟାଇମ୍ ଡିଭାଇଡ଼ କରିବେ ଏକ୍ଜାମ୍ ହଲ୍ରେ ଆଉ ଏଇ ଟାଇମ୍ ଡିଭାଇଡ଼ଟା ଆପଣ ମାଇଣ୍ଡରେ ସେଟ୍ କରିକି ହିଁ ଯାଆନ୍ତୁ CDPକୁ 30 ମିନିଟ୍ MILକୁ 20 ମିନିଟ୍ ଇଂଲିଶକୁ 25 ମିନିଟ୍ ସାଇନ୍ସକୁ ବା EVSକୁ 25 ମିନିଟ୍ ଆଉ ମ୍ୟାଥ୍କୁ 45 ବା 50 ମିନିଟ୍ ଏମିତି ଆପଣ କଲେ ଆପଣଙ୍କୁ ନିହାତି ବେଟର୍ ରେଜଲ୍ଟ ମିଳିବ ଆପଣ ଯଦି ମକ୍ ଟେଷ୍ଟ ବି ଦେଉଛନ୍ତି ଏଇ ଟାଇମ୍ ଡିଭାଇଡ଼ କରିକି କେବେ ଥରେ ଦେଇକି ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବେଟର୍ ରେଜଲ୍ଟ ମିଳିବ ଆଉ ବାକି ରହିଲା ବହୁତ ଜଣ ଗୋଟିଏ ଭୁଲ କରନ୍ତି କ'ଣ କରନ୍ତି ନା ପ୍ରଥମେ ମ୍ୟାଥ୍ର ସବୁକୁ ପଢ଼ିକି ଆନ୍ସର୍ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ରେ ମାର୍କ କରିଦିଅନ୍ତି ଭାବନ୍ତି କି ଆମେ ପରେ ଯାଇକି OMR ସିଟ୍ରେ ରାଉଣ୍ଡ ବୋଲେଇବୁ ବା କିଛି ଜଣ ଏମିତି ବି ଭୁଲ କରନ୍ତି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ସାରା ଟୋଟାଲି ପୁରା ମ୍ୟାଥ୍ EVS ସାଇନ୍ସ CDP ସବୁ ଆନ୍ସର୍ ଦେଇକି ଭାବନ୍ତି ଆମେ ଲାଷ୍ଟକୁ ଅଧଘଣ୍ଟେ ରଖିଥିବୁ ରାଉଣ୍ଡ ବୋଲେଇବୁ OMR ସିଟ୍ରେ ଜମା ସେ ଭୁଲ କରନ୍ତୁନି
এইଟା ହିଁ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଭୁଲ। ଆପଣଙ୍କୁ କେବେ ଆଉ ଅଧଘଣ୍ଟା ସମୟ ବଳିବନି। ତ ଆପଣଙ୍କ OMR ସିଟ୍ଟା ହିଁ ମ୍ୟାଟର୍ କରେ। କେମିତି ଆପଣ ଯେତିକି ଆନ୍ସର୍ ଆସୁଛି OMR ସିଟ୍ରେ ରାଉଣ୍ଡ ବୁଲେଇବା ଦରକାର। OMR ସିଟ୍ରେ ଯଦି ଆପଣ ଭୁଲ ରାଉଣ୍ଡ ବୁଲେଇ ଦେଉଛନ୍ତି ବା ଏଠି କ୍ୱେଶ୍ଚନ୍ରେ ଏ ଦେଖିକି OMR ସିଟ୍ରେ B ବୁଲେଇ ଦେଉଛନ୍ତି, ତାହେଲେ ଏଇଟା ତ ନିହାତି ଗୋଟେ ବଡ଼ ମ୍ୟାଟର୍। ତ ସେ ଭୁଲ ଜମା କରନ୍ତୁନି। ତ ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା, ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କୁ ଯେତିକି ଇଜି ଲାଗୁଛି 10ଟା क्वेश्चन पढ़ी दिंतु। 10टार आंसर क्वेश्चन पेपर रे डॉट देकी हो बा टिक मार्क रे हो, अल्प अल्प टिक मार्क रे हो, तो मेंशन करी ताकू सीरियली OMR सीट पकंतु, पाखर रखंतु। एक नंबर ए, 2 नंबर बी, एमिति करके कन्स्टांट 10टा मारी सारा पर तापर 11 नंबर क्वेश्चन को क्वेश्चन पेपर रे जाई पढ़ी कि आपण आंसर दिंतु। आ जमा भी से भूल करंतुनी कि मु सब क्वेश्चन पढ़ीदेवी करदेवी क्वेश्चन पेपर रे, लास्ट को बसिकी आराम से OMR सीट रे राउंड बोलेबी। से भूल जमा भी करंतुनी। तेणु आपन को जदि 10टा भी लगुनी, गोटे पेज रे जतिकीटा क्वेश्चन देइछि, गोटे पेज रे 1 नंबर रु 5 नंबर देइछि, से गोटे पेज रे ही आपण क्वेश्चन पेपर रे आंसर करि सारी डॉट बुले दिंतु, राउंड बुले दिंतु, आउ OMR सीट रे भल से ताकू राउंड मारंतु। एमिति कले आपणकर निहाती बहुत इजी हबो। आपण आउ लास्ट को हरी मोड रे रहिबेनी कि मु OMR सीट रे तो बुलेई पारलिनी, बा एठी ए देखि कि तरतर रे किछि जण सेमिति भी भूल करिसंती, एठी ए देखि कि सेठी बी देजन, काहे एते सेते बेले व्यस्त माइंड ता थिबो, से किछि बुझी परिबनी। आंसर से मन को जणा थिबो, से माने आंसर मध्ये क्वेश्चन पेपर रे करिसंती, किंतु OMR रे राउंड बोलेला बेले 2-3टा भूल हे जाइछि। ता आउरी गोटे मध्य बड़ कथा, निहाती एटा मो एक्सपीरियंस रो कहूची, जदि आपण को लास्ट को 10टा कि किछिटा भी आसु नहीं, तो आपण कौन करिवे, बा आपणकर भी यही टाइम मैनेजमेंट रे हेई नाही, लास्ट को किछि क्वेश्चन बळी जाइछि, तो आपण कौन करिवे, जमा भी A B C D एमिति मन इच्छा मारंतुनी, किछि गोटे कांस्टेंट करंतु। जदि आपण को लागुची क्वेश्चन पेपर रे मोस्ट फ्रिक्वेंट रे B आंसर अछि, बा C आंसर अछि, बा D आंसर अछि, बा A आंसर अछि, बा आपण जहाँ भी गोटे कांस्टेंट ए मारंतु, बा बी मारंतु, बा सी मारंतु, बा डी मारंतु, तो प्रायतः आपण को हेल्प होबो आंसर किछिटा ता भितरु राइट मिलबा पई। आउ किछि भी छाड़ंतुनी, जेहेतु नेगेटिव मार्किंग नहीं, तो आपण टाइम ता ही सबुठारु बड़। जदि टाइम प्रथम रु मैनेज ठीक से करिथिबे, तो आपण को सबु क्वेश्चन एपियर करिबा पई इजी होबो। तेणु आपणक सहित मु 2-3टी इम्पोर्टाट कथा निहाती डिस्कसन कली। प्रथमटी है घरू आपण केपरी भाबरे एग्जाम हॉल ले टाइम मैनेजमेंट करिवे, से अनुसार प्रिपेयर ही माइंड सेटअप करिक जांतु। सेकेंड कथा है सबू पढ़ंतुनी, जेतेबेले आपण पढ़ुचंती कोउटा इम्पोर्टाट, कौ चैप्टरटा निहाती फ्रिक्वेंटली आसुची ताकू पढ़िकी जांतु, बारंबार रिपीट करिकी जांतु। आउ आपण शॉर्ट नोट करी मोबाइल ले फोटो उठे के रखि दियंतु, काहे ना मोबाइलटा ही आपणक सहित सब बेले रहउची। आउ मु नेक्स्ट वीडियो रे निहाती आपणक सहित डिस्कशन करिवि, कोउटा इम्पोर्टेंट चैप्टर आपणक सहित किछि मध्य नोट शेयर करिवि। आउ 2टा टॉपिक 2टा कथा मु डिस्कशन कली, टाइम मैनेजमेंट आउ इम्पोर्टेंट थिंग पढ़ंतु। नेक्स्ट आपण गोटे क्वेश्चन ले बेसी टाइम दियंतु नहीं, आउ एका थरे के क्वेश्चन आंसर कर सारी क्वेश्चन पेपर रे OMR सीट रे लास्ट रे बुलांतु नहीं। 5-5टा करी बा 10-10टा करी आपण क्वेश्चन पेपर रे आंसर कर सारी की तापर OMR सीट रे बुलेई दियंतु। लास्ट रे हला आपणकर जदि भी किछि रही जाउची A B C T रैंडमली आंसर न करी आपण कोन करंतु, किछि गोटे कांस्टेंट मारतु, A B C D एमिति गोटे कांस्टेंट आंसर दियंतु, जहा फल रे कि आपण को पास करबा इजी होबो। मते लागुछि कि आपण को निहाती एई
ବାର୍ତ୍ତା ଗୁଡ଼ାକ ହେଲ୍ପ କରିବ। ରହୁଛି, ନମସ୍କାର।